एकम दो दो दूनी चार रखले बा छौड़ी है दो गो यार। दो एकम दो दूनी चार रखले बा छौड़ी है दो गो यार। दो तिया छे दो चौका आठ पहले की आके उठे लाले लना चार। दो एकम दो दूनी चार रखले बा छौड़ी है दो गो यार। समाचार मिलल बावे नया समाचार मिलल बावे नया समाचार। दो एकम दो दूनी चार रखले बा छौड़ी है दो गो यार। बाहर वाला से छौड़ी करेले प्यार ओकरे के माने अपन असली भातार। पड़ोस वाला मिले जब आवे यार पहले की हवन ई भैया हमार। कबो खरिहान मिले कबो रहर में कबो खरिहान मिले कबो रहर में दोनों के करे इंतजार जार जार। दो एकम दो दूनी चार रखले बा छौड़ी है दो गो यार। दो पचे 10 दो छक्के बारे दो गो यार मजा आगा पीछे मारे। दो एकम दो दूनी चार रखले बा छौड़ी है दो गो यार। जवनिया के जूस में उ रहे बौराइल नित्य सभा के मकई में रहे धराइल। कहे जुल्मी जा पल ओही पवित्र राजेश जी सब ओकर जाने चरित्र। पक्के आइल रहे उ पूरा तैयारी आइल रहे वो पूरा तैयारी दिले उ खेला में बिगाड़ गाड़ गाड़। दो एकम दो दूनी चार रखले बा छौड़ी है दो गो यार। 2 7 14 2 8 16 का कोइल जाओ एक सबे कोई बोला। 2 9 18 2 10 20 छोड़ दिए भोला जी